This is Govindapur Tea Estate is flooded for heavy rainfall in overnight and affected for many poor family in this rainfall. नमस्कार, जोहार। मैं रमेश लोहार स्वागत करत तोहरे के आदिवासी धमाल न्यूज में। और मैं उपस्थित हूँ आज गोलाघाट डिस्ट्रिक्ट के गोविंदपुर बगान में। तो तोहरे देखो था, हमें एक एरकम अंगना में खड़ा है जे घर कर अंगना पूरा पानी में भर्ती होया है और पूरा घर भी डूब जा है। तो तोहरे के देखा खोजती, एके राति कर बरखन में का रकम गोटा घर डूब गेलक, गोटा अंगना दूरा सब डूब गेलक और इतना दुखिया परिवार कर घर है के। तो तोहरे के हमें देखा खोजती, कितना समस्या से मन है। आ दिके कैमरामैन के मैं पेश करो तो देखा गेले। ये तोहरे देखा, चारों किनार पानी और इधर छुआ मानुष तो का जाने दुख के और खेलता है पानी में खुशी से। आ ये देखा एक बार और देखा, सब कुछ सामान डूबल है। ये देखा, सिलेंडर और पानी में पौरता है, डबडुबी खेलत है और सिलेंडर। तो एरकम समस्या में मन यहाँ है। तो एक बार भीतरे लहा से एक बार देखा के कोशिश करब तोहरे के। भीतरे लाइट कर व्यवस्था नहीं है, जेहेतु एरकम अवस्था में लाइट साइट नहीं है भीतरे। तो हलो जितना पाराय तोहरे के देखा। कैमरामैन के रिक्वेस्ट करो था एक बार भीतरे आवे के। এই যে দেখা, सब कुछ सामान डूबल है और इधर भी देखा, गोटे घर माने पानी भर्ती होया है। एक बार उदगे जाए पर आएगा, उदगे दर्जा है, एक बार उदगे से भी देखा। तो এই দাদাটা एक घर है के। तो এই दादाटा घर है के इटा, जे नाकि गोटे राती कष्ट से राती के बीता है। गोटा परिवार के काते लेके संभराई के रखलक राती, यह गम पाई। तो दादा का नाम का? रोहन लोहार। तो राती बरखन कितना टाइम से एरकम शुरू हो रहे हैं? बरखन के मैं गम नहीं पान, माने 2-3 दिन तो बहुत धूप देलक। तो धूप देवल कारणे मैं गम नहीं पान। काल्हि अलप ठंडा बतर रहे, तो ओ कारणे गम नहीं पालो। गोटा राती बरखन देलक, जखन मैं पेशा पड़लक सेखने गम पालो जे गोटा पानी भर जाए। तो दादारा कहे खोजते जे जेहेतु माने ई 3-4 दिन माने बहुत बेसी रोद रहे, तो गरम भी रहे, तो राती घुमाए के नहीं पड़ल। तो काल जेहेतु माने ठंडा बतर रहे, तो ठंडा बतर पाके पूरा परिवार पालंग में घुमाया है, कोनो गम नहीं पाए बरखन के। जखन ई आधा राती में पेशाब करने उठक, देखते गोटे घर पानी भर्ती। तो कितना दुख कर कथा है, तोहरे के अनुभव करे पारबा।